देख लिया है गाँव वाला अपने लड़किन का शादी का करा है पूरा गाँव का मुँह में करी का पात के दिखाई हम गरीब बानी तो शादी नहीं हो हमारा लड़किन के का दिखाई पूरा यही जा है ना। ए बतहिया बतहिया कहाँ उलट गई रे कितना तोरा सामान में आ गया गोरे मैया। वाह बाबूजी गए रहनी हम मार्केट करे बॉबी सामान किने बोले कहा था नी ना हां ओकर बियाह तय कदा हो गई। हां तय हो गई बात तो कब भई हां सब हो गई देख आज खुशी का बात बा पूरा गांव वाला हमनी के ताना मारत रहला कि गरीब बड़ा सो कर लड़की के कैसे शादी होई अब आंख फोर फोर तकिया सन पटेरा को चश्मा निकालनी हो रही है सन एकदम पटीदार जरा तरला को गांव वाला जरा तरला को कैसे बियाह करी लड़की तो बताई भौजी कैसन बा लइका बा लड़का एकदम बढ़िया फर्स्ट क्लास के बा हां है ना। आ नौकरी का करला हां आंगनबाड़ी में बा कितना तनख्वाह बा 30,000 रे 30,000। हां तो का मंगले बड़ एगो हुपलेस मंगला सा हुपलेस का होला हां हुपलेस कोनो गाड़ी भी हां अब 5 लाख रुपया 5 लाख तो सुननी है तो वही जब भी हो तो वाला रानी ये भगवान 5 लाख कहां से आई बाबूजी तो का करी रे कोनो काम नहीं के मांग गांव वाला कुन के या तरह चढ़ा ऊपर ही मजा ले तड़क कि कैसे बुढ़वा बियाह करी अपने लड़की के का करी रे 70,000 कमाई तो कम से कम मतलब तनी अच्छा लागी तो उतना दहेजवा दे के वो तो ना काहे मांगत है। अच्छा घर दुआर बढ़ल बका बढ़िया घर दुआर बा नौकरी बच्चा करी बच्चा बड़ा कुल अच्छा आपको भाई बड़ा को तू भाई बड़ा कुल अब बहन नहीं की सो एक अब बाप माता सब बा हां वो देखी ना गई रहनी 20,000 का सामान किनवा के लेके आई नहीं बाकी रे को बात बारे बाबू जी आ गेलो अरे कहां गए ले रे गोरनिया बस कुल देखे हम का देखा सारे कुल का देखा जाता कुल टेंटवा न करे खातिर ई बतिया का ए रे हुपलेस कौन गाड़ी होला रे हुपलेस हां गाड़ी मंगला संका हां कितना पैसा 5 लाख रे अरे साला 5 लाख पैसा का खोज में है जा रे हम कुल कह देतन टेंटवा कुल हां जो हां जा देखिए मांगे जरूर है मेरा कहिए कि तो काम बा हमार बाप रे इतना पैसा दियाई कहां से इतना तो हमरी बियाहवा में ना लगलो खियलो पूरा का पूरा ओकरिए में झोकाई। ए बॉबी बॉबी हां बॉबी आई बुए ने बैठ गरम का उतरल कुछ ना बैठल नहीं कैसन हो कुछ सामान है खरीद के कौन जन मार्केटो कर गई रहनी के हां तहार बियाह लगा लेनी बाबूजी बियाह लगाए गई रहनी बाकी सब हो गई 5 लाख रुपया एगो गाड़ी ऊपर से पूरा सामान दिया बियाह में कम खर्चा बटे देखी अब बियाह हां हो जातन बगीचे वाला जमीन नहीं बा वो बेचे जातन बाबूजी पानी ना बियाह शादी लाग गइल बा अच्छा से रह ससुरा में आ कैसे जवान मत लड़ा सास ससुर बड़ा एथी हो गइल बड़ा मतलब फीस करिए हर एक कमरे में ई नहीं कि तुरंत लड़ जाई ए जजनी लड़ जालू हमारा सोइया ओकरे से न लड़ का जरूरी बा भाभी तो जल्दी बियाह के का जरूरी बा हेता ना पढ़ा हो गइल का तो का जरूरी बा बियाह शादी नहीं होई देई करो अब जइया अच्छा से रहियो हो जा ई नहीं कि लागी ओकरे जवान लड़ा के झगड़ा वगैरह करे नहीं तो वो रहना आवे लगी यही जा तो बाबूजी हमरा के लागे बोले कि का सिखौले बड़े हमर लगी तनी अच्छा से रहे ठीक बा चली घर में आई जा तने तोरे घर है हां ए यार मेरे को बात रहा यार हां बताओ वो हमारे बुचिया के शादी है यार का भाई कब ई कुल कब हो अरे बाबूजी जाके उन्हें 2 दिन पहले उन्हें रखला उन शादी के दिन ना परसों शादी है आई 3 दिन बाद
मांग उंग तो बहुत ज्यादा हुई। ए यार मांग का तरह पूछा तरह यार टेंशन हो गइल सुबह रही से यार 5 लाख रुपया वो गाड़ी मांगने बड़ा सा सब व्यवस्था करल हो। व्यवस्था होता आ बाबूजी इतना को बोल जल्दी लो। का रहल तो हम लोग को बियाह कइला। अरे तो क्या कोई ले कितना दिन ले आखिर में शादी तो करे के पड़ी ना बाबूजी जाके दिन बार में बुलाओ लेकिन जल्दी ना रहल। इतना जल्दी का जरूरी बा? चलो हो बोलते दिन सेट हो आ एक और बात बा भाई तनी कार्ड ना छपा पहिला ए यार देखो माने अब ई कौन बात ना भइले कि हमरे को बोलै बस बोल हम परेशान बन। आज है भाई हम तो बता देते हैं जन रहल तो चलो तू हमर खास मित्र हो तो हम देखो। ठीक है भाई जाते ना चलो चलाइए को क्या हो तो हमें इतनी परेशान बनी। ओकरा से पहले हमरा मिल के बात करे के पड़ी। कैसे बियाह करिए यार तो हमरा से करे लेकर पड़ी या तो नहीं हम पहले ओकरा से मिलो ओकरा बाद हम कुछ करब। पूरा गांव के दिखाई बा है ना कि अपने लड़के का कैसे कैसे शादी करब पूरा देखा खड़िया है खड़िया कागज खड़िया और ले चल होने कागज ले चल ले होने खड़िया हुई हाँ वो जा खड़िया दे घर में का उतरल उनकी जगह लगा दार मोबाइलिया कहाँ रखले बड़ू चोरवा के ठीक बाबूजी घर में बटे हां देख ले हाँ जी बाबूजी अच्छा लगता गोड़िया कितना के हो ये हुपले से 1 लाख के 1 लाख के है ना आ काहे एंगा लौकता बाबूजी हाँ बाहर खड़ा कइले रहलो वो सब हाँ वो जा पहाड़िया खड़ा कर ले बाकिया में चालू कर लेनी है चला के नो हाँ ते से धूरा माटी लग गई हां करे है नहीं पे है नहीं ये साला के कानी है रे ये तेज ना चलाइए ओकर पेटो आरो ही जा पहुंच लेता नहीं साला कहीं के चल कुछ चाबी निकाल ले कोनो चुरा ले है ना अरे देख ताए खदानी ये गाड़ी ले आई दिया देवे खाती तोरा है ना गाड़ी अच्छा बा ना ठीक बा आई हुपलेस गाड़ी आ का बोलो एगो बात कही भाभी बोलो हम है ना? अभी बियाह शादी करे एकदम। का तभी हमको अब पढ़े कैसे के मन कैसे करे। का कैसे करू अब कौन पढ़ाई बीए पास कइए ले लो अब का पढ़बू अब रहे तो पढ़ाई उड़ाई हो सोचे गई तनी उ BDC मास्टर करे ना उ मास्टर है लेकिन बियाह कर ली ना तो खुदे पढ़ा दिया बहने हाँ ठीक ना इन हो कोर से ठीक है बाबूजी हाँ का भइल पंडित जी से बात तो भइल सब ओके हो गई सब तय हो गई तब न लेनी है हुपलेस गाड़ी हां हाँ अरे वो जी पैसा मिलल तो पैसा मतलब गरे नहीं पैसे खातिर ना है ना, सुन बे। बाबूजी से पूछ ला तोरा शादी करे खातिर देख हुपलेस गाड़ी ले लिया खेत बेचदानी 5 लाख रुपया ओकन के कैसे देवे के बा है ना हाँ अब ये नाकुर मुकुर कैलू तो सोच लिया का करे बियाह तो मन नहीं थी हम करे के अभी काहे नहीं करबी काहे नहीं करबी यार नहीं कर छोड़ दे बाबू अपना काहे नहीं करबी चलो तोरा खातिर आई हुपलेस गाड़ी खेत बेचदानी काहे नहीं करबी रे ध्यान नहीं मार देना समझ काहे नहीं नहीं करबी रे करबी काहे नहीं करबी काहे समझाओ तनी जी पूछो काहे ना पूछो हम तो चल जावेला तो से देबो अभी हम के अभी पढ़े के बाद कौनो पढ़े वढ़े के नहीं बा कौनो ए पढ़े वढ़े के नहीं मार, बा मार। तो मेहमान बड़ी काहे मारत कौनो पढ़े वढ़े के नहीं बा अरे का जल्दी तैयारी है के करा अब कौन सा शादी है या कहत के ना है ना बाबूजी। दिन भर धरा का सब बाबूजी। करे अच्छा कहनी रहुआ मार के काय अच्छा ना कहिए रे काहे नहीं मैंने करी सियान लेकिन पे के हाथ उठावेला हो कोनी के ताकत रहे तन देखे मन तो क्या ताकत का करी हई केतना के करा खातिर करी का याला मुड़ी चढ़ा कर रखी रे ओके है ना बात से ना समझा पात बाती रहनी से मार नहीं तनी का याला समझाई है के करा ना हम सब किन के लिए दानी एक तो कुछ दिन के मेहमान बड़ी घर कुछ ही कुछ दिन देख मान मान मानी हम गांव में से आता नहीं रहे है ना देखिए का कर जात रहो आता नहीं कुछ काम बा है ना देखा कुल का अब कल वे आई बरतिया कुल मैं कह दो जब तक तब हाथ उठा देनी अभी नहीं सोच समझ के हाँ बियाह करे वाला हो मतलब बियाह होखे वाला बाटे तुरंत हाथ उठा देते करे का करत हो रोवत हां तो चुप करा दे ठीक बा कौन है कि हमके शादी नहीं की तरीके नहीं खेलो मानो तो बात भाग के रहो एकदम सरकार का तरफ से बड़ी चाहिए कैसे शादी की सुनो ना हमार बियाह नहीं हो गई माने ई टाइम हो नु तो बुला के हमरा के अभी से कबे के आए जो इंतजार करा होता मैं हमारे घर तैयारी हो गला
गाड़ी उड़ी में खरीद के आ गए तो सामान माने काहे बिया हुआ बात चलो तो हमके लेके चलो भाग तो है की कह देलो शादी करे के तारा माना ना करे के चाहिए कि माना कनी अब बॉडी मरला हिरा बाबूजी मरला भौजी बड़ी संभाव तरी की उम्र हो गल बा बताओ हमारे दोस्त लागेला तार भाई हम लेके भाग जाई तो इज्जत का रही ए हम कुछ नहीं जानते हमको भागे के बस चलो लेके भागा हमके परेशान हो जाई वो यार ना हम ओकरा लेके भागा चलो ना तब देख लियो जा आज हम जा बाबूजी तू हमरा के फंसावल चाहत हो ना ना हमने आपको सही चलो जब तारा ये मन बा तो चलो भाग चलो हमरा के परेशान करके अपने भाई वही जान तरू नहीं भगवान बुच्ची कहाँ गई पूरा पिछवाड़ थोड़ा सब जोड़ के चली आनी बगीचे में नहीं बनी ना घर में बनी पूरा सामान ठीक कराई कहाँ गई अब बुच्ची ए बुच्ची अरे भगवान लागत है ना कटवा दे नहीं पता ना कहाँ चल गई बनी बाजी जाने तो मरी और जात जहर और खा के हे भगवान हमारे तो धगर पकड़ जीव करता हे भगवान कुछ तो करी बाबूजी अरे वो सब कुछ कॉटल में अजी सुनी ना पता ना बुच्ची घर में से कहाँ गायब हो गई बनी कहीं नहीं बनी ना पिछुआरे बनी ना हेने बनी ना घर में बनी जाके देखी ना पूरा सामान छिटाई बनी क्या बोल अब पता ना हमरा का मालूम हम तो खाना बनाते रहनी घर में तो तुम्हें घरे क्या करता कर बरे तो दिन रात ओइ पे नजर डाल रही का ऊ पता ना का करत रहली घरवा में हमरा बड़ी डर लागत बाबूजी आइम तो मरबो करे देखी ना घरवा में नहीं बड़ी हे भगवान कोनो संग भाग न गइलो के नहीं तो बाबूजी के कोनो गारंटी नहीं के बाबूजी अब आवते हो सब कुछ तैयारी हो गइल बा है पूरा गांव देखो पूरा गांव कही गई है ना पूरा एकदम फर्स्ट क्लास हमार लड़की का शादी पूरा देख पूरा है ना जयमाला सिस्टम एकदम पूरा गांव के एकदम मुंह में करिखा पोती दी है ना एक को बात का चिंता ना कर है ना हां बाबूजी हाँ कहाँ भी है उरे बोला बोलाओ के ना बताएं हम ना कहाँ भी रे बोला रे तै बाबूजी करे एगो बात कह रहुआ से का मारम तो ना नो काहे मारब रे का भइल बा का गटी बुच्ची ना घर में बानी ना बहरी बानी का हो पूरा गइल घर का हो में गइल सामान छिटा गइल बाटे लागत है कहीं भाग गई नहीं कोनो के साला साथ साला कहाँ तेरा लिए रहते हम खाना कहाँ बना गई लिए कहाँ गई लिए रे अरे मार कहाँ गई लिए रे का खइले खइले कहाँ भी हम है मोनिया जोनी हाँ? अरे ये साला का कहिया करे बापा इज्जतिया ते ले गइले कहाँ रली है रहते तेरा चक्कर में मार रही की गइले का कहिया करे खाई जात रही रे गांव में या सब अपने कहाँ तो रली है? पगले अरे तो हो कहाँ रली रे पिटवाई क्या हुई कहाँ है। रली ते कहाँ गइले ले रे देखा रले के भाग तो हम कोरा नहीं कुल कोरा तय कर देखे के लिए चाहिए करवा कहाँ रली है रहते कहाँ रले करो हमके छिया चाहत रहल रहुआ से बतावल बाबूजी हमरा के साइड में ले जाके कहत रही बुढ़िया भाभी हमके शादी नहीं करे के बा अरे कैसे और वो करो पूरे लिया मोहरियो मोहिया से करते बनी पूरा अरे कवाइयो इज्जतिया ले डूबली हो बूढ़ी बाबूजी अब चुप आ जाई आ कैसे कहुआ मैं मुहवा हम देखाई बतूसा मनवा कुन के बाबूजी चुप रहो करे चुप रहो लेकिन ना हो सकला कहीं क्यों सही चलो तो देखो तो चलो ना चलो देखो चल भी रे चल देख ले कबैले हमार त इज्जत में दाग लग गइले का वाला का कहिए गुरे में चलो ना चलो ते रिश्तेदार का कहिए उतार लई कि नहीं भाग गई ओकरा खातिर का कीन के लेके आई नहीं बाबूजी चलो आप बुलावा चलो चल भी रे चल देखी चल हे तू भगवान चल मेरे जो घर में जाता नहीं जी जो घर है संगे संग अपन जिंदगी में आग लगा ले ली संग संग हमरो कौन नमस्ते प्रणाम हम रिया सिंह रहो लेकिन देखनी है जान वीडियो में मतलब हमरा ननद के शादी लग गई रहला बाबूजी शादी लगा दिल रहनी तब वो अपना मतलब पहले के मतलब जैसे बात करते रहली है उनकरा साथ भाग गई है तो रउआ लोग ऐसा मत करे जान अगर जो बाप माई शादी लगा दिल बा तो भले केहू होके दिल में पर बाप माई की इज्जत देख के शादी कर लेवे के चाही अब लाग गई बा तो ओकरा खातिर का करेम जान तो रउआ लोग ऐसा काम मत करम जान आई वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट खातिर रहला दिल दिमाग पे मत लेम जान वीडियो अच्छा लगल तो लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलम जान और हाँ वीडियो में कोनो गलती भइल तो खातिर माफ़ी चाहते नहीं फिर मिलल जाए अगले वीडियो में नमस्ते।